3 गो सावन के गाना आ रहा पावर स्टार पवन भैया के सबसे बड़ा बुलबुआ में गाना ई होखे वाला बा। नमस्कार प्रणाम तरगो सबके बतला दी कि अपने पावर स्टार पवन भैया के गाना इस साल के चौथा गाना जो उनकी बोलबम के आवे वाला बा। तरगो सबके बतला दी कि गाना कब तक आई और कौना चैनल से आई। तो वीडियो के आगे बढ़ाता नहीं रगो सबके बतलावत नहीं कि गाना आदि शक्ति फिल्म से पावर स्टार पवन भैया के चौथा गाना आवे वाला बा। जी हाँ रगो सब सुन रहा बानी कि आदि शक्ति से जौन गाना राजा जी लोकगीत आए रहे, जौन गाना के अभी इतना अच्छा रिस्पांस मिल रहा बा ये सावन के महीना में भी। रउआ सबके बतला दी कि राजा जी जौन गाना बा 50 मिलियन क्रॉस कर गईल बा सावन में भी। रउआ सबके बतला दी कि वही चैनल से सावन के चौथा गाना आवे वाला बा। और रउआ सबके बतला दी जानकारी यहाँ तक बा कि 3 गो सावन के गाना आ रहा पावर स्टार पवन भैया के सबसे बड़ा बुलबुआ में गाना ई होखे वाला बा। जी हाँ, काहे कि आदि शक्ति फिल्म्स के मालिक ने ई बतलनी है कि सबसे बड़ा बोलबम आदि शक्ति फिल्म से आवे वाला बा, काहे कि सबसे बड़ा गाना वो होके वाला बा। तो आगे रगो सबके बतला दी कि ई गाना 30 जुलाई यानी रविवार तक 100% है कि गाना आ जाएगा। जी हाँ, आज आपको हो गया 26, कल में इसका पोस्टर जरूर आएगा, परसों तरसों में इसका टीजर आ जाएगा और 30 जुलाई को आप सबके बीच में ये गाना देखने और सुनने को 100% मिल जाएगा। ये आदि शक्ति फिल्म से जो गाना आने वाला है। तो ये अपडेट आप सबको कैसा लगा और आप सबको अपने पावर स्टार पवन भैया का बोलबम गाना का कितना इंतजार है कमेंट करके जरूर बतलाइएगा, क्योंकि गाना लाजवाब आने वाला है चौथा गाना जो है। तो मिलते हैं अगले वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।